सो भाई, कैसे हो? सब बढ़िया यार? महूँ बढ़िया हूँ, मस्त एकदम टकाटक बोले तो एकदम मस्त। तो आज मैं आ गे हूँ मस्त नहा अउ धो के। तो आज हमन बात करबो मस्त एकदम टूरी मन के बारे में, टूरी मन के बारे में। अउ कौन सा टूरी? एडवांस टूरी मन के बारे में, जेखर मुंह तो रथे पंडरी अउ हाथ गोड़ हावे करिया। मुंह तो रथे पंडरी अउ ओकर हाथ गोड़ हे करिया। दिन को है भैया और रात को है सैया। तो चलो यार, शुरू करथन। त एकर दिन के शुरुआत कैसे होथे, मैं बताऊं। एमन करही रात भर बात फोन में, रात भर फोन में बात करही अउ बिहने एमला लागथे, जरूरी नहीं है टट्टीच लागे, अउ कुछ लागथे, जैसे लागथे एमला नींद लागथे बिहने बिहने, रात भर तो सुते नहीं रहे। का कहे, सब ला टाइम दे पड़थे, सबो झन ला टाइम दे पड़थे। कॉल में रही रही के मैसेज में टाइम दे पड़थे, बनाए बर पड़थे भाई, शेड्यूल बनाए पड़थे। ए टाइम में एला, ए टाइम में एला। रमेश, सुरेश, राजेश, मोहित, पता नहीं कौन। मन मस्त उठथे, अब सुते त नहीं रहे उसनिंदा रात भर, है नहीं? त जैसे तैसे एकर दिन रात ह कटथे। दिन ह तो अभी मैं बतात हूँ कैसे कटथे तेला। रात ह कट जथे, एकर ओकर सन बढ़िया मस्त हो जथे। हाँ, आज एकर हे त काली एकर सन घूमे बर जहूँ कहिके, ज्यादा नहीं सोचना है। आज एकर से घूमे ले, अउ घूमे के पहली प्लान चलथे। हाँ, कहाँ जाएंगे, कहाँ जाएंगे, इहाँ चलबो। अउ बात करबो इकर खाए पिए के। घर ले तो बासी ल खा के निकले हे, अउ बात करही मेरे को बाबू आज पिज्जा खिलाना। बाबू आज पिज्जा खिलाना। ना ले, पिज्जा के स्पेलिंग पूछबे ते नहीं जाने, पिज्जा के स्पेलिंग तक नहीं आए। अउ खाए ला कहा जाथे पिज्जा, जे सुबह बासी खा के निकलत हे। ले, वाह, मतलब गजब। सुबह बासी खा के निकलत हे, ओला चाहिए पिज्जा, अउ दिलवही घला ओला पिज्जा ओकर बाबू ह। भाई, खुश जो करना है, इंप्रेशन जमाना है भाई अपन। भले ओला पता है गलत है, ओला पता है एकर सेटिंग है, खुश करना है, चाहिए ओला, समझो थोड़ा भाई। अब शकल के यार, शकल का कहूँ, शकल अतरी बड़ मुंह में ना, अतरी बड़ मुंह में मोरो ही करे, अतरी बड़, अतरी बड़ मुंह में आप बड़ मेकअप, अतरी बड़ मुंह में आप बड़ मेकअप और लिपस्टिक। भाई साहब, लिपस्टिक के का बताऊं तोला, लिपस्टिक मतलब ओंठ जैसे अतरी है ना, तो ओकर भागी हड्डी ऐसे ही। लिपस्टिक भाई साहब सर्कल से ऊपर भागत हे, ऊपर नीचे मतलब। अउ हल्का सा कुछ पसीना वसीना कोई आ गया तो आ गया असलियत सामने, फिर भी एडजस्टमेंट रखे रहते रुमाल। हाँ, ठीक, बस चल, ऐसे तैसे तो घर ले निकल गे, बासी ला खा के खाए बा पिज्जा, बासी ला खा के खाए बा पिज्जा तो निकल गे। अब जाही ये मन कहाँचो, मतलब एकदम मस्त, जैसे हो गया ढाबा, ढाबा चल दिस। ऑर्डर चलत हे, शरमई चलत हे, मतलब काबर कि फर्स्ट डेट हरे भाई उनकर मन के, हैं, चलना है, थोड़ा फॉर्मेलिटी भी जरूरी है, दिखाना कि भाई अब पहली बार नो है, फिर भी दिखाही कि मोर पहली बार है भाई, काकरो सन आ हूँ मैं, मतलब तोर सन आ हूँ। अउ एक झन अउ रथे, ओकर सन संगवारी, अउ टूरा सन घला रही एक झन संगवारी। इकर फिक्स है, इकर फिक्स है, फिक्स है भाई, ओकरो फिक्स है भाई, एक दूसरा के फिक्स है, एकरो फिक्स है भाई। इकर तो खैर पता है कि हमला हमर दोनों झन के है कि के, त एकर भी रथे भाई। सहेली ते इसकी मेरी, जो भी ऑर्डर करिस हे आ गे, त चलत हे अब नैन मटक्का। एकर से चलत हे, जेकर पहली, जेकर मेन विलन है दोनों झन, जेकर चलत हे, आथे एक घाव खात हे कर। पीछे चल। मैं देखे हूँ भाई, आंखों देखा, आंखों देखा हाल है। वो है तेला नहीं बता। इकर तो चलत रही नैन मटक्का, साथ में इकरो चलत रहे। काबर भाई, एकर सन आए तेला खाली नहीं छोड़ना है, कुछ ना कुछ इंप्रेशन जमाना है। ओला पता है कि एकरो इंप्रेशन जमे हुए है, और यहू ला पता है कि एकर सन इंप्रेशन जमे हुए, फिर भी चलत थे दोनों के इंप्रेशन एकदम ऐसे फाय फी, फाय फी चलत। अंत में लेट रहिस, नंबर वंबर खावई पियई हो गे। आगे आप समझदार हो। चलत थे फिर कुछ दिन तक बातचीत, मिलना मिलना चलिस। एक हफ्ता के अंदर, एक हफ्ता के अंदर सबो चीज हो जाथे। महीना लगे पहिली मोर जाना, सिर्फ एक हफ्ता के अंदर पैचअप, ब्रेकअप, ब्रेकअप से लेकर हर एक चीज एक हफ्ता के अंदर हो जाथे। फिर भाई एक होगे ना, अउ हावे दुनिया में कमी नहीं है। टूरा बर टूरी के दुनिया में कमी नहीं है ना, टूरी बर टूरा के दुनिया में कमी नहीं है। मेकअप, गाड़ी काबर रथे भाई? दिखाही कोई ला त तो भाई, घुमाही कोई ला त तो। टूरा कर बाइक है भाई, त बैठाने वाला भी तो चाहिए कोई, बैठने वाला तो भी चाहिए पीछे में कोई। ऐसे धर के पोटार के पीछे में ये चलो तान फिर डर्राते ली बताते। फैशन एकदम इंप्रेशन जमना चाहिए। हाँ, मैं इसके साथ ऐसे बैठे हूँ, एकदम तूत लेकर के कूल्हा ला बैठे रही पीछू में। बस देख तो हने, हाँ, हवा आत है, ये है एक नंबर। अउ कोनो बीच में ओकर गाँव या फिर ओकर दाई या ददा देख डरिस दूरिहा ले, अगर वो देख डरिस, इही मन देख डरिस, घुमाथे ते मन देख डरिस, मोड़, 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 आथे मोर बाबू, आथे मोर बाबू, आथे, खेत डाहन ले, खेत डाहन ले, मोड़ डाहन ले, नी जान, नी जान। ले। त वो डाहन ले मुड़ गे। अब वो डाहन ले ओकर कका देख डरिस। आथे मोर कका, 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 मोड़, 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 एती चल, एती चल, एती चल। ले। एक नंबर छोटे, एक नंबर। ये एके झन सन नी होय। ए हा, उंकरे मन के कई झन सन होथे भाई, टूरी के, भाई, ए तो एक झन टूरा है, बाकी अउ कोई टूरा सन होथे। ये टूरी के ही नहीं, टूरा के भी बात। एडवांस दुनिया भाई, एडवांस। पहिली तो भाई ऐसे कुछ नहीं होय, काकरो हाथ में मोबाइल नहीं है, वो आज भर तू ही दे, दे, दे। अतरी बड़ बड़ के हाथ में मोबाइल है, झींकी, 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 किसी का, झींकी, झींकी, बस। जेकर हाथ में अच्छी तरह मोबाइल आवत भी नहीं है, तो यूट्यूब खोलत है भाई, रील देखत है, रील, इंस्टाग्राम चलात है भाई। गजब की दुनिया। ढाबा में कुछ सब खा रहे, ठीक है, बिल के पारी आई, दोनों के हाथ में पैसा है, लेकिन वो कही, "मैं दे रही हूँ ना, मैं दे रही हूँ," ये कही, "मैं दे रही हूँ ना, मैं दे रही हूँ," कही। देना कोई एक झन ला ही पड़थे, आधा आधा देवई नहीं चले। मैं देथों, मैं देथों कहा जरूर है, लेकिन ओकर मन म रथे, "काश, यह उसने कतिस ते दे देतिस, पटा दी का।" फॉर्मेलिटी, पूरा फॉर्मेलिटी। बोले तो दिखावा, एकदम दिखावा। मैंने पटाया तो ओला बुरा मत लगे कि कही, "नहीं, नहीं, मैं पटाऊं, चिंता मत कर, मैं पटाऊं।"